ناظرین عادلپور جي ڳوٺ علي محمد سومرو واسي نوجوان مجيب الرحمان سومرو مٿا مبينا ڪارو الزام هڻي اغوا ڪري تشدد ۽ تذليل خلاف سندس وارسن احتجاج ڪندي انصاف جو مطالبو ڪيو آهي. ان حوالي سان ڏسون ٿا امجد ڪلوڙ جي هي رپورٽ. جی ناظرین اوان کي ٻڌائيندا هلون ته اڄ هي جيڪي سومرا برادري سان تعلق رکندڙ ڪراڙو ۽ ڪراڙي جيڪي آهي اڄ جيڪا هتي عادلپور پريس ڪلب تي سراپا احتجاج آهن. هو سراپا احتجاج ان جي لاءِ آهن جو هنن جو پٽ مجيب رحمان سومرو اهو هڪ چڪر ان کي ڪارين جو انظام جيڪا پنهنجي سومرا برادري جي ماڻهن جيڪا مڙيو هو. والد جو چوڻ آهي ته مون 7,00,000 روپيا ڪارين جي انظام ۾ انهن اسانجي برادري جا ئي ماڻهو آهن جنهن کي اسان ڏنا آهن. ۽ ان کان پوءِ جيڪو آهي انهن هڪ چڪر وري جيڪا ان کي اغوا ڪري ان کي چڪ شهر ۾ جيڪا کڻي ويا آهن. ان تي تشدد ڪيو ويو آهي. ویڈيو بھی وائرل ٿيو آهي. ۽ ان کان پوءِ ان کي تشدد ڪري ڪري اهو چڪ شهر ۾ جيڪا پوليس حوالي ڪيو ويو آهي. مان سان ظلم آهي، نا حق آهي. ماڳ ۾ بھی جرگو بھريو آهي. مان جي پٽ کي پهريو بھی ڪارو ڪيو هيون. ڪارو ڪري 7,00,000 مان کان ڀرايا اٿن. اهو ويا هتي مانجا پئسا کيا لاٿا نا آهن. इहो पुट मुंहिंजो वॾो आहे जेको होटल ते पकिड़े करे अगवा कयो. मुंहिंजे पुट खे मारे कुटे पोइ जेल में ॾिनो अथनि. कीअं कयां मां, काॾे वञा मां, एतिरा पैसा भरण जॾहिं न आहियां. वरी चवंदा आहिनि लिखी ॾे तोखे असां हाणे छोकिरो मोटाए ॾींदा आहियूं. मुंहिंजो पुट ॿार ख़बर न आहे त किथे आहे, अलाए बेहोश आहे, अलाए होश में आहे. मां सां ज़ुल्म थिए थो. हिकु दफ़ो मां 7,00,000 भरिया आहिनि, वरी मूंखे लिखत वठनि था, वरी मां 7,00,000 काॾो वञा. इहो सही मुंहिंजो पुटु सखर शहर घुमण वियो, तूं अगवा करे खणी आया आहिनि. मुंहिंजे पुट सां दहशत करे विड़िया आहिनि. घणो असां ॻोल्हियो आहे, उन पुट खे को पतो न पियो. जॾहिं टाइम इहा वीडियो वायरल थी आहे पोइ असांखे ख़बर लॻी आहे ज़ालिमनि असांजे पुट सां हालत कई आहे. पहिरियों बि असांजे पुट सां 7,00,000 रुपया जुर्मानो भराए हाणे बि वरी इल्ज़ाम हणी करे पंहिंजे पुट जी हयाती ख़तरे में आहे. पंहिंजे पुट जी खुदारा DIG सखर जज साहिब खे उमेदु आहे त पंहिंजे पुट खे आज़ादु कराईंदा. मूंखे पंहिंजे पुट जी हयाती जो ख़तरो आहे. असां वारनि खां मुतालबो कयो आहे त असांजी जेका मदद करे जंहिं तशदुद कयो आहे उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञे, ऐं असांजो जेको नाहक मुजीब रहमान जेको गिरफ़्तार करे उन ते तशदुद कयो आहे उनखे आज़ादु कयो वञे, ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे. कैमरामैन यासीन अबड़ो सां गॾु अमजद कलवड़, महिरान TV, आदलपुर.